पर थी मरे मां केर बुझा तू केर आहीं? कालू मां इन हद जो डीएसपी आया। अच्छा डीएसपी डीएसपी घबरा ना बाबा, मुखे गुलाम मैदर के बारे में तो का कुछ पूछणो है। साहब मुखा छो था पूछो, हू तां जे हिरासत में आए, जेको पुछणो था उन्हें खां वञी पुछो। उन्हें खां घणो पुछियो अथम, हू तो चवे थो मूंसां वॾो ज़ुल्म थियो आहे। छा इहा हक़ीक़त आहे? साहब ज़ुल्म तो ज़ुल्म हूंदो आहे, पर गुलाम हैदर सां ज़ुल्म जी इंतिहा थियल आहे। इन ज़ालिम वॾेरनि हुन जो सॼो खानदान तबाह करे छॾियो आहे। इहो केरु आहे? इन्हे जो नालो शबीर आहे। हैदर जी तबाही खां पोइ शबीर जा इहे हाल थी विया। ठीकु आहे, तूं वञ। वालेकुम सलाम। कालू कर खबर खैर था हुई? खैर साहब, गुलाम हैदर सां मुलाकात करना आया आहियां। तो खबर है मुलाकात जा पैसा लगना? पैसा है? पैसा हुआ खोड़। अरे बस 20 रुपए। हल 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 बल्ले बल्ले मुहांडा देखो भाऊदा आए वडा मुलाकात करण। पंहिंजा मुहांडा ॾिठा थी कुए जा खाधल बिस्कुट। अरे जट 20 रुपए ते मुलाकात थी सही, को वडा नोट निकला वडा। मूं वटि एतिरा ई आहिनि, वधीक तव्हांजी मर्ज़ी। हेॾा कर कालू। अचे साहब पैसा दो वठी वञी मुलाकात। कर खबर कालू, सरदार सां मिलियो आहीं? अदा हैदर, मां उतां ई पियो अचां, रस्ते में डीएसपी मिलियो। छा पिया चयो डीएसपी? डीएसपी तुंहिंजे बारे में पुछा कई ऐं चयाई त अच्छा इहा ॻाल्हि आहे, पर सरदार छा चयो? सरदार चयो त गुलाम हैदर खां पुछी अच त थाणे ते हमिलो कयूं या न। सरदार खे चओ ॿ सब्र करे। पर अदा पुलिस वॾेरे जे चवण ते तोखे को नुक़सान न पुॼाए। न कलू न, मूंखे पंहिंजे अलाह ते यकीन आहे। सरदार खे चओ ॿ सब्र करे। अरे जट अना खड़न हल तेरे 20 रुपए पूरे थी गए। हल हल बस 20 रुपए चार कलाक का मुलाकात करें। हल हल हल